असांजो रवाज आहे, असांजे कबीले वारनि जी इहा रीत आहे त नियाणियुनि खे ॾाज में अतर ज़रूर ॾींदा आहिनि। या रसूल अल्लाह, मां ग़रीब आहियां, मूं वटि को अतर कोन्हे, पोच कोन्हे जो अतर ख़रीद करे सघां। मुंहिंजा हबीब, अव्हां जी ख़िदमत में आई आहियां, पंहिंजे पत्थर पाक जा ॿ टे कतरा ॾियो त मां पंहिंजी नियाणीअ खे ॾाज में ॾियां अतर जी जाइ ते। शीशी खणी आ माई, शीशी खणी आई, मंझंदि जो टाइम हो, गर्मी जी मौसम हुई। हबीब ने पंहिंजे बाह मुबारक खे रोड़े पघर जा चंदा शीशे में विधा, उनखे ढक बंदि करे औरत जे हवाले कयूं। फरमायूं त ही मुंहिंजो पघर खणी वई। उहा औरत मदीने वारे साईं जो पघर खणी वई, पंहिंजी नियाणीअ खे ॾाज में ॾिनई। नियाणी परणिजी वई, पंहिंजे घर पहुती। जॾहिं उन्हनि खे अतर ऐं ख़ुशबू सिखण जी ज़रूरत पवे, उन शीशीअ जो ढकणु खोलनि त कमरो ख़ुशबूदार, घर सॼो ख़ुशबूदार, सॼो महलो पाड़ो ख़ुशबूदार। वरी जो हवा लॻे न, जाॾे हवा जे रुख सां जाॾे हवा वञे त उहो सॼो शहर ख़ुशबूदार। उन घर जो नालो रखियो न बैतुल मुतय्यबीन, यानी खुशबू वारनि जो घर। पुट, असांजे बदन मां बि पत्थर निकिरंदो आहे। जे ॿ टे ॾींहं लक्स साबुण न हणी त ज़ाल पासे में ध्यानु न ॾींदई। पघर मां बदबू निकिरंदी आहे, छट ऐं नापसंदीदा बू निकिरंदी आहे। तुंहिंजे मुंहिंजे पघर मां बदबू निकिरे, मुस्तफा जे पसीने मां खुशबू। असां बि आया, या रसूल अल्लाह, असांजे पाड़े में हिकिड़ो ई खूह आहे, सब हिकिड़ो खूह आहे, पाणी खारो आहे, पीअण जे क़ाबिल नाहे। असांजे खूह जो पाणी न कपड़ा धोई सघूं, न बोड़ रधे सघूं, न मानी बचाए सघूं। हबीब, असांजो